ला पार में रख दिस। हाँ। अब डुबकी लगावत हे यमुना जी में। हाँ। अउ ये कन्हैया जाबे करिस। हाँ। जम्मो झन के कपड़ा ला मोटरा बांधबे करिस। हाँ। अब कदम के झाड़ में चढ़ गे। हाँ। अब लगावत रहा डुबकैया किस। हाँ। अब कतेक टाइम में डुबकैया लगावय जी? हाँ। अब कातिक अगहन के महीना, ठंडी के दिन। हाँ। अब वो देखत हे बेरा पंगपंगा गे। हाँ। बिना वस्त्र के स्नान मनावत हन, चला निकलथन। हाँ। अब हमी हमी मनहन के निरसंग दरदा ले निकलिस। हाँ। कपड़ा ल खोजथे, दाई, दे मेर तो मोर कपड़ा रखे रहे वो। हाँ। वो कथे, दे मेर तो मोर कपड़ा रखे रहे वो। हाँ। ओ अतेक अतेक पानी में घुस गे। हाँ। ये भैया हो, हाँ। तुमन काबर मजाक करथा भैया हो? हाँ। सिधाई से हमर कपड़ा ल दे। हाँ। वो तो भैया कन्हैया जो है मोटरा बांध के कदम के झाड़ में चढ़े रहय। हाँ। ये झन चंद्रवली ग्वालिन रहय। हाँ। अइसे तो हंसे के बात नो हे, भगवान के शब्दे ने। हाँ। थोन ढेरचक्की बानी के रहय बिचारी ह। हाँ। अइसे तिरछा देखय। हाँ। नजर पड़ गे एकदम झाड़ के ऊपर। हाँ। अब वो बहिनी हो, हाँ। सब दिन, सब दिन ये माखन के चोरी करी दाई। हाँ। आज ये किसी के वस्त्र के हरण करे वो। हाँ। कोने वो? वही दे कन्हैया। हाँ। ले गयो चीर मुरारी, मैं कैसे करूं? हाँ। लेकर चीर कदम चढ़ी बैठो, लेकर चीर कदम चढ़ी बैठो, हम मोहे जल में उगरी, हम कैसे करी? हाँ। ऐ कन्हैया, हाँ। सिधाई से हमर कपड़ा ल तैं दे दे। हाँ। कदम के झाड़ में चढ़े रहते, नीचे उतर के भगवान मोटरहा बन के। हाँ। अब भगवान का कथे, अब हाँ। चीर तुम्हारो जब हम देंगे, चीर तुम्हारो जब हम देंगे, हो जाओ जल से न्यारी, मैं कैसे करूं? हाँ। भगवान कृष्ण कथे, हव ग्वालिन हो, हाँ। जैसे तुमन घुसे हव, हाँ। वैसे तुमन निकलहू, तभे तुम्हार वस्त्र ल देहूं। हाँ। तो आधा झन ग्वालिन मन का कथे, कन्हैया, हाँ। तैं हमर वस्त्र नइ देच ना, हाँ। हम तोर ममा कंस ल जाके बताबो। हाँ। अब आधा झन ग्वालिन मन का कथे, मुरारी, हाँ। हम बिना वस्त्र के निकलबो, हाँ। हमार का फधिया जाही, हाँ। तोर फधिया जाही। हाँ। त भगवान पहचान रिहिस ओ मन ला। हाँ। ये हाथ जोड़ के वस्त्र मंगत हे, हाँ। ये मन अगले जन्म के ब्राह्मण पत्नी हे। हाँ। त भगवान ओ मन ला न निहार के देखिस, न मजाक नइ करिस। कोन मन ला मजाक करत हे? हाँ। ऐ कन्हैया, हमार तैं वस्त्र नइ देच, हाँ। हम तोर ममा कंस ला जाके बताबो। हाँ। भगवान कृष्ण कथे, हव ग्वालिन हो, हाँ। पहली जाव मोर ममा कंस ला जाके बता के आ लेला, तेखर बाद तुम्हार वस्त्र ल देहूं। हाँ। एक झन गाल ला चटाक ले दीदी, चुप हो। एक झन हे दई, तेन में निकले नइ सकत हन, त ओते जड़ मथुरा शहर में बिना वस्त्र के जा सकबो? हाँ। का करबे दाई, बिन हाड़ मांस के जबान ताय वो, निकल गे। हाँ। तो भगवान उही मन ला मजाक करत हे। हाँ। चीर तुम्हारो जब हम देंगे, हाँ। चीर तुम्हारो जब हम देंगे, हो जाओ जल से न्यारी, मैं कैसे करूं? हाँ। भगवान कृष्ण कथे, वो जबे तुमन जैसे घुसे वैसे निकलहू, तब वस्त्र ल देहूं। हाँ। तब भगवान जान नइ, देखो दादू, एक ठी मैं बात बता देथंव, गलत नइ मानहू तो। हाँ। बोली से पहचानिए, हाँ। कौन कोयली, कौन काग। हाँ। बोली से पहचान आ जाते हैं जाति का। हाँ। और प्रणाम करे में घलोक पहचान है जाति का। हाँ। देखा, आप लोग गलत नइ मानहू तो मैं बता देता हूँ। हाँ। एक घर में जाता हूँ जी। हाँ। महाराज आहे के बढ़िया कुर्सी दिही। हाँ। अब कुर्सी में जाके बैठ जाहूँ। हाँ। नोनी लोटा में पानी धर के आही। हाँ। लोटा रख दिही। अब अइसे अचरा ल धरही, नइ धरे नइ कहंव। हाँ। ये दे, ना मोर पैर में जाय, हाँ। ना ओकर मस्तक में जाय। हाँ। बिल्कुल अइसे अइसे रठा दिही। भौंरा कस। त मैं जान डरथंव नोनी तैं कोई घर के पतोह रानी नोहच वो। हाँ। वर्मा घर के पतोह रानी आ जाही। जब ये वर्मा घर के पतोह रानी मन प्रणाम करही, हाँ। ना महाराज के पैर में जाय, हाँ। ना ओकर मस्तक में जाय। हाँ। ये वर्मा घर के पहचान। हाँ। ये दे भाई, तुही भर मन ला मैं बतावत हंव, वर्मा मन घर जाके झन बताहू। एक होगे। अब दूसरा घर जात हंव जी। हाँ। महाराज आके बढ़िया कुर्सी दिही। हाँ। लोटा में पानी धर के आही, हाँ। लोटा रख दिही। अचरा ल धरही, नइ धरे नइ कहंव। हाँ। अब अइसे छपकती टाइप में पाँव परही। हाँ। त मैं जान डरथंव नोनी तैं कोई घर के पतोह रानी नोहच वो। हाँ। निषाद घर के पतोह रानी आ दाई। हाँ। मछरी छपके तैं टकरहा हच वो। ये दूसरा घर के पहचान। हाँ। अब तीसरा घर जाथंव जी, महाराज आके बढ़िया कुर्सी दिही। हाँ। अब कुर्सी में जाके चर्रस ले बैठ जाहूँ। हाँ। नोनी लोटा में पानी धर के आही। हाँ। लोटा रख दिही। अइसे हाथ ला पसारही, हाँ। अउ तीन बार अइसे देखही, हाँ। साहेब बंदगी साहेब। हाँ। त मैं जान डरथंव नोनी, हाँ। तैं कबीरहा घर के पतोरानी अस दाई। हाँ। देखो, प्रणाम करे में घलो पहचान हे नहीं जाति के। हे। वही प्रकार के आज भगवान ला मालूम चल गे। हाँ। आधा झन ग्वालिन मन का कथे, मुरारी, हम बिना वस्त्र के निकलबो, हमार का फदिया जाही, तोर फदिया जाही। हाँ। तो भगवान जान रहिस, एमन अगले जनम के ब्राह्मण पत्नी हे। हाँ। तो भगवान ओमन ला निहार के नहीं देखिस, हाँ। ना मजाक नहीं करिस। हाँ। उही मन ला मजाक करत हे कन्हैया। हाँ। तैं हमर वस्त्र नहीं देच, हाँ। हम तोर ममा कंस ला जाके बताबो। हाँ। तो भगवान कथे, हाँ। चीर तुम्हारो जब हम देंगे, हाँ। हो जावो जल से न्यारी, मैं कैसे करूं? हाँ। ये झन ग्वालिन कथे, वो, एकरे नाम से त हमन कार्तिक नहावत हन वो, हाँ। एला त हमन पति मान चुके हन, हाँ। त अपन के पति के सामने म का लाज हे दई? हाँ। चलन निकलथन बिना वस्त्र के। हाँ। ये झन गाल ला चटाक ले, दीदी चुप हो। हाँ। पर भी कइसे निकल सकबो दाई? हाँ। ए झन ग्वालिन कथे वो, हाँ। एला तो भगवान कथे वो। हाँ। ई भगवान ह नोनी ल बना हे। हाँ। अउ ई भगवान ह बाबू ल बना हे। हाँ। प्रेम से बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। हेलो, ओए, मंझला बुलावा, भैया बुलावा थे दिया। तो का करे जी? पूरन पत्र पहिर जब निकले, पूरन पत्र पहिर जब निकले, कृष्ण हंसे दे ताली, मैं कैसे करूं? हाँ। का करे बिचारी मन पुरइन पत्र ल ढक के निकलिस जी। हाँ। अब मर्यादा ला बचाना हे बिचारी मन ला। हाँ। भगवान कथे, "बहू, दरदर ले एक साथ निकलहू त मैं कदापि नहीं दंव। हाँ। एक एक करके आओ," किस। हाँ। एक एक करके बुलावय अउ सबके खंधा में अइसे साड़ी ल डाला जाय। हाँ। चलो पाँव परत जाओ। हाँ। सब झन सो पाँव परवा लिस, हाँ। तभे ओकर मन माढ़िस। आज से तुमन संकल्प लव सूर्य नारायण से। हाँ। काबर कि जल में वरुण देवता के वास हे, कभी भूल करके बिना वस्त्र के स्नान नहीं करना चाहिए दादू। हाँ। तो सब के सब संकल्प ले लगे ग्वालिन मन। हाँ। कि हे सूर्य नारायण भगवान, हाँ। आज से हम संकल्प ले रहे हैं, हाँ। हम भूल करके बिना वस्त्र के स्नान नहीं करी। हाँ। ये दे दादू, एकर मन के गंदगी आदत रहिसे, हाँ। बिना वस्त्र के स्नान बनावे, हाँ। जेल हरण समझो, चाहे चीर हरण समझो। हाँ। इसलिए भगवान के एक नाम का पड़ गे, हाँ। चित चोर। प्रेम से बोलो चित चोर भगवान की जय। इस कथा को सुन करके देवता जो है आकाश से दुमदुमी बाजा बजाए, फूलों की वर्षा किए। प्रेम से बोलो वृंदावन बिहारी लाल की। धोवा धोवा चाउर बेल पतिया, अउ सुनव दाई दीदी मोर भैया। धोवा धोवा चाउर बेल पतिया, सुनव दाई दीदी मोर भैया। धोवा धोवा चाउर बेल पतिया, सुनव दाई दीदी मोर भैया। चलो शिव भोला के चरण मा मनौती बना ले मोर नाम। जय हो। ए मोर दीदी जिंदगी के मुक्ति बना ले मोर नाम। ए मोर भैया जिंदगी के मुक्ति बना ले मोर नाम। धोवा धोवा चाउर बेल पतिया, सुनो दाई दीदी मोर भैया। धोवा धोवा चाउर बेल पतिया, सुनो दाई दीदी मोर भैया। चलो शिव भोला के चरण मा मनौती बना ले मोर नाम। ए मोर दीदी जिंदगी के मुक्ति बना ले मोर नाम। ए मोर भैया जिंदगी के मुक्ति बना ले मोर नाम। धोवा धोवा चाउर बेलपतिया, सुनो दाई दीदी मोर भैया। धोवा धोवा चाउर बेलपतिया, सुनो दाई दीदी मोर भैया। धोवा धोवा चाउर बेलपतिया, सुनो दाई दीदी मोर भैया। धोवा धोवा चाउर बेलपतिया, सुनो दाई दीदी मोर भैया। चलो शिव भोला के चरण मा मनौती बना ले मोर ना। हे मोर दीदी जिंदगी के मुक्ति बना ले मोर ना। ध्यान लगा के देखो मन मा, ए मोर भैया देखो मन मा, ध्यान लगा के देखो मन मा, ए मोर भैया देखो मन मा। पहाड़ ऊपर बन देव मनुआ, राम बसे हवय तोर तन मा। कहाँ खोजत मूरख मनुआ, श्याम बसे हवय तोर तन मा। धोवा धोवा चाउर बेलपतिया, सुनो दाई दीदी मोर भैया। धोवा धोवा चाउर बेलपतिया, सुनो दाई दीदी मोर भैया। धोवा धोवा चाउर बेलपतिया, सुनो दाई दीदी मोर भैया। धोवा धोवा चाउर बेलपतिया, सुनो दाई दीदी मोर भैया। चलो शिव भोला के चरण मा मनौती बना ले मोर ना। हे मोर दीदी जिंदगी के मुक्ति बना ले मोर ना। हे मोर दीदी जिंदगी के मुक्ति बना ले मोर ना। हे मोर दीदी जिंदगी के मुक्ति बना ले मोर ना। हे मोर दीदी जिंदगी के मुक्ति बना ले मोर ना। हे मोर भैया जिंदगी के मुक्ति बना ले मोर ना। प्रेम से बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। चलो एक बार हाथ खड़ा करके बड़ा जोर के साथ जयकारा लगाएंगे, राधे राधे। श्याम से मिला दे। और जोर से चिल्लाना पड़ेगा, राधे राधे। श्याम से मिला दे। हाथी घोड़ा पाल की। जय कन्हैया लाल की। जय कन्हैया लाल की। हाथी घोड़ा पाल की। जय बाबा नंद के। दही खाओ मन के। दही खाओ मन के। जय बाबा नंद के। राम लखन जानकी। जय बोलो हनुमान की। जय बोलो हनुमान की। राम लखन जानकी। ओहो। आहा। आहा। ओहो। बने बने जी। हाँ जी। आनंद हे, आनंद हे। अति आनंद हे। सुखदेव महाराज कहते कि राजा परीक्षित, आप समय के देखते हुए, हाँ। गोवर्धन की जी करहूँ बखाना, हाँ। अउ सुनहु महीपति अब काना। आओ। तो कार्तिक सुदी पर्व तिथि होई, हाँ। इंद्रहि पूजा सब कोई करही। आओ। जेन दिन हमन अन्नकुश देवारी मानथन, हाँ। वो दिन पहले जमाना में काकर पूजा होवय दादू? हाँ। इंद्र भगवान की। आओ। मार घरो घर 56 व्यंजन बनत रहय। हाँ। गोकुल वृंदावन नंदगांव बरसानों में। हाँ। इतना कहर कहर खुशबू उड़े लग गे दादू। आओ। अभी भी फाल्गुन तिहार हे। हाँ। दीपावली के समय जब घर घर रोटी बनथे, हाँ। तो कहर कहर महकथे कि नहीं महके, तोला मैं पूछथंव। महकथे। कइसे महकथे? तेलइन तेलइन। अउ खुरमइन खुरमइन। हाँ। आज भी फाल्गुन तिहार हे, दीपावली हे, हाँ। जब घरो घर रोटी बनथे, कहर कहर महकथे। आओ। तो वही प्रकार के गोकुल वृंदावन नंदगांव बरसानों में 56 व्यंजन बने लगे। हाँ। कन्हैया कथे, अरे, हाँ। आज कौन से बड़ा भारी तिहार मनावय किस? हाँ। घरो घर 56 व्यंजन। हाँ। अब वो चंद्रावली, हाँ। कौन से बड़ा भारी तुमन त्योहार मनावत हवो? हाँ। है कि नहीं? हाँ। आज बड़ा भारी घरो घर रोटी बनत हे। हाँ। है कि नहीं? तो चंद्रावली कथे, कन्हैया, हाँ। अभी मैं फुर्सत में नहीं हूँ। हाँ। जाओ, हाँ। तोर मैया ला तैं पूछ, हाँ। कौन से तिहार मनावत हे, तेला उही बताही। हाँ। है नहीं? हाँ। तो आज भगवान कृष्ण छन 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 कहाँ जाए? मैया यशोदा के पास। हाँ। तो मैया यशोदा ये कृष्ण के डर में हाँ। छत में चूल गड़िया रहय, मार तेलई में बइठे रहय, हाँ। मार छनन छनन हाँ। रोटी छानत रहय। हाँ। है कि नहीं? हाँ। तो भगवान कृष्ण छन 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 छत में चढ़ गे हे। मैया, हाँ। आज कौन से बड़ा भारी तिहार मनावत हव, जेमा घरों घर 56 व्यंजन बनत हे? हाँ। मैया यशोदा कथे, अरे लाला, हाँ। तोर छाया खर हे बेटा, हाँ। तेल ला सोख दिही रे, हाँ। दूर से बात कर। हाँ। ले बता, ककरो छाया में तेल ह सोखही जी? नहीं सोखय। जय हो बेथाहिल दाई हो। हाँ। चारों जुग से टोटका करत हे हमर माता मन। हाँ। ले बता, ककरो छाया में तेल ह सोखही जी? नहीं। वो ऐसे बात रे भैया। हाँ। अरे देवी देवता के लिए, हाँ। अरे 56 व्यंजन भोग तैयार होवत हे। हाँ। अरे लइका जाते जुठ मैल कर दिही। हाँ। ऐसे बात आय, हाँ। ककरो छाया में तेल ह नहीं सोखय। हाँ। तो आज मैया यशोदा कथे, अरे लाला, हाँ। तोर छाया खर हे बेटा, हाँ। तेल ल सोख दिही, दूर से बात कर। हाँ। कथे, मैया आज कौन से बड़ा भारी तिहार मनावत हव? हाँ। मैया यशोदा भड़क गे, अरे लाला, हाँ। अभी मैं फुर्सत में नहीं आंव, हाँ। मैं तेलई में बैठे रोटी छानत हंव, हाँ। जा अपने बाबा जी से पूछ ले। हाँ। कन्हैया छन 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 नंद बाबा के पास जाय। हाँ। ओ बाबा जी, हाँ। आज कौन से बड़ा भारी तिहार मनावत हव? हाँ। जेमा घरों घर 56 व्यंजन तैयार होवत हे। हाँ। नंद बाबा कथे, बेटा, आज के दिन हमन इंद्र भगवान के पूजा करथन रे। हाँ। जेकरे नाम से घरों घर 56 व्यंजन तैयार होवत हे। हाँ। भगवान मन में कथे, हाँ। मैं साक्षात या भगवान मैं अवतार ले हंव। हाँ। मैं अपन आप के मैं पूजा नहीं करावत हंव। हाँ। अउ सामने में मोर इंद्र के पूजा होवय किहिस। हाँ। कदापि नहीं होन दंव। अब भगवान जेने सोचही वही काम होही दादू। हाँ। जा पर कृपा जी राम के होई, ता पर कृपा करे सब कोई। जा पर कृपा जी राम के होई, ता पर कृपा करे सब कोई। भगवान जेने सोचही वही काम होही। हाँ। ओ चंद्रावली, विशाखा, ललिता, मैया यशोदा पहुंच गे। हाँ। अरे लाला, हाँ। तैं इंद्र भगवान के पूजा ला रोक मत लगा बेटा। हाँ। कथे नहीं, हम इंद्र भगवान के पूजा नहीं करी। हाँ। त काकर पूजा करब? हम गोवर्धन पहाड़ के पूजा करब। हाँ। काबर कि गोवर्धन पहाड़ में हमर 9 लाख गैया चारा चरही। हाँ। जमुना जी में सुंदर जल पीही। हाँ। हमर गैया बहुत सारा दूध दिही। हाँ। कथे अरे लाला, हाँ। तैं इंद्र भगवान के पूजा ला रोक मत लगा बेटा। हाँ। इंद्र के प्रकोप हो गे। हाँ। बिना मारे के मारे सब मारे जाबो, प्रलय मचा दिही रे। हाँ। कथे नहीं, हम इंद्र के पूजा नहीं करके हम गोवर्धने पहाड़ के पूजा करब। सबके विचार हो गे दादू। हाँ। चलो कृष्ण कहाथे त गोवर्धने पहाड़ के पूजा करे जाय। हाँ। चलो अपन अपन बैलगाड़ी में, हाँ। अपन अपन सामग्री रखो, पूजा पाठ 56 व्यंजन को। हाँ। चलो गिरिराज भगवान के पास। हाँ। गोवर्धन पहाड़ के पास जाय। हाँ। जतके जड़ ओ गोवर्धन पहाड़, हाँ। ओतके जड़ ढेक के ढेक रोटी गंजा गे। हाँ। घरों घर 56 व्यंजन बने रहय। हाँ। ढेक के ढेक रोटी गंजा गे। हाँ। अब का करे जाय? हाँ। अउ का करे जाय? तामसी नदी तैयार करिस अपने माया से भगवान कृष्ण। हाँ। जल लाके चला स्नान बनाओ। हाँ। चंदन लगा, फूल पान चढ़ाओ। हाँ। दूध से स्नान कराओ। हाँ। माला पहिराओ। हाँ। होम जग दो, नारियल तोड़ो, अगरबत्ती जलाओ। हाँ। सब पूजा पाठ करिस। हाँ। चलो, अब कहो गोवर्धन महाराज ला, हाँ। भोग लगाओ। ए गोवर्धन महाराज, हाँ। ये दे तोर लिए 56 व्यंजन लाने, जेन ला आप खाओ, ग्रहण करो। हाँ। सब के सब हाथ जोड़ के कहे लगे, गोवर्धन महाराज, हाँ। ये दे दादा, तोर बर हम 56 व्यंजन लाने, जेन ला आप ग्रहण करो। हाँ। तो भगवान का काम करिस? एक रूप गोवर्धन पहाड़ के ऊपर बनावय। हाँ। चतुर्भुज प्रभु रूप दिखायो, पीताम्बर सिर मुकुट लगायो। चतुर्भुज प्रभु रूप दिखायो, पीताम्बर सिर मुकुट लगायो। चतुर्भुज शंख चक्र गदा पद्म लेकर के, हाँ। एक रूप गोवर्धन पहाड़ के ऊपर बना दिस, हाँ। और एक नीचे। मार जम्मो रोटी ला खाए लगी। हाँ। कन्हैया कथे, अब चंद्रावली विशाखा, हाँ। तुमन ऐसे इंद्र भगवान के पूजा करत रहे हो। हाँ। इंद्र भगवान आ गिसे, तुंहर 56 व्यंजन रोटी ला खात रहिस। हाँ। आ देख गोवर्धन महाराज कैसे प्रगट हे। हाँ। है नी? हाँ। जतके जड़ गोवर्धन पहाड़ रहय, ओतके जड़ ढेक के ढेक रोटी गंजा गे रहय, जम्मो रोटी ल खा दिस। हाँ। थोड़े से बाकी रहय, एक दू टुकना। भगवान कृष्ण कथे, "वो ग्वालिन हो, हाँ। ये गिरिराज भगवान ल कहो, हाँ। अरे जम्मो रोटी ल खा डरबे त हमरो मन बर कुछ पान प्रसाद रखबे।" हाँ। ये दे सब के सब हाथ जोड़ के कहे लग गे, "गिरिराज भगवान, हाँ। हमरो मन बर कुछ पान प्रसाद रख दे ददा।" हाँ। एक टुकनी बच गे। जेला बंट करके सुंदर प्रसाद के रूप में खाए गिस। हाँ। जइसे प्रसाद बंट के तैयार रहय, हाँ। ओ इंद्र भगवान प्रकोप होगे। हाँ। अरे, आज के दिन मोर पूजा होवत रहिस गोकुल वृंदावन नंदगांव बरसानो में। हाँ। आज कइसे मोर पूजा नइ होवत हे? हाँ। मोला अइसे लगथे नंद के छोरा, हाँ। जेकर नाम हे कृष्ण, वो अपने आप के पूजा कराए लगे। हाँ। इंद्र भगवान बड़ा स्वार्थी, बड़ा मतलबिहा, निवास ऊंचा लेकिन करनी बड़ा नीचा। हाँ। स्वारथ लागी करई सब प्रीति, सब रीति। ऊंच निवास जिन करतूती, एक सगय न पराई भूति। इंद्र भगवान बड़ा स्वार्थी, बड़ा मतलबिहा, निवास ऊंचा लेकिन करनी बड़ा नीचा। हाँ। का होगे, भगवान कृष्ण अपने आप के पूजा कराए लग गे तो। हाँ। दया मेघराज, हाँ। ऐसा पानी बरसाओ, ऐसा पानी बरसाओ, जेमा गोकुल वृंदावन नंदगांव बरसानो की गोप ग्वालिन बह करके समुद्र में मिल जाए। हाँ। स्वर्गीय इतवारी निर्मलकर की स्मृति में 101 रुपया श्रीमद् भागवत में अर्पण किया। भगवान से निवेदन करते हैं कि स्वर्गीय आत्मा को भगवान शांति बनाए रखे। प्रेम से बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। तो आज मेघराज ला आदेश दे दिस, हाँ। इतना पानी बरसावय, इतना पानी बरसावय। हाँ। ओ किड़किड़ किड़किड़ कड़ाक ले बादल गरजय, मार बिजली चमकय, मार मूसलाधार पानी बरसाए लगे। रज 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 पानी गिरे, जलमग्न होगे। मैया यशोदा कथे, अरे लाला, हाँ। एकरे सेती बेटा, मैं तोला बार बार मना करेंव, हाँ। कि इंद्र भगवान के पूजा ला रोक मत लगा। हाँ। ले ना, अब प्रकोप होगे, एकर से बचावय त बचावय कोन? हाँ। कन्हैया कथे, मैया तैं काबर टेंशन लेथस दाई? हाँ। जब ये गिरिराज गोवर्धन महाराज जब प्रगट होगे, हाँ। जब हमर 56 व्यंजन ला जब खाइस, हाँ। है कि नहीं? हाँ। तो हमर रक्षा भी करना पड़ही। हाँ। सोझ में रक्षा करही, टेड़गा में रक्षा करही। हाँ। चलो गुप्तदान महादान, ऐसे भक्तों को भगवान करो कल्याण। प्रेम से बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। नाम जानथंव लइका के, लेकिन भुला गे रहेंव। अचानक देखबे त थोड़ा ध्यान बढ़ जा रहिथे। हाँ, तैं बतावत हस त जानत हंव बाबू। संगेरा के। प्रेम से बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। होथे का? हाँ। तो चलो, ए गोवर्धन पहाड़ ला उठाबो। हाँ। ले बता, अते जड़ पहाड़ ला उठा सकही जी? नहीं। तो यार, तेंदू के लाठी में उठावय। हाँ। टस के मस नहीं होवय। हाँ। तब भगवान कृष्ण कथे, अरे तनसुखा मनसुखा जनम के भूखा रे। हाँ। कोई भी कार्य करे के पहले, हाँ। कौन देवता की आराधना किए जाते हैं दादू? गणेश भगवान के। गणेश भगवान की। हाँ। तो आओ, आज सब मिल करके गणेश भगवान के ध्यान लगावय। हाँ। गणराज गणपति के पैया पड़त हंव मैं। ताली के सेवा करते हुए गणराज गणपति के पैया पड़त हंव मैं। गणपतिया लाज बचा, गणपतिया लाज बचा, दुख के हरैया तैं। गणराज गणपति के पैया पड़त हंव मैं। आज गणेश भगवान के ध्यान लगाइस, हाँ। चला उठाओ किस। हाँ। त ग्वाल मन अपन लाठी में उठावय। हाँ। अब भगवान कृष्ण चीनी अंगुली में हाँ। गोवर्धन पहाड़ ला उठा के रख दिस। हाँ। रे तनसुखा मनसुखा, हाँ। 9 लाख गैया को अंदर ले आओ। हाँ। जितना गोप ग्वालिन बाहर में सब अंदर आ जाओ। हाँ। कथे चक्र सुदर्शन, हाँ। वो फेरा लगाओ, एक बूंद पानी के धीर से अंदर नहीं आना चाहिए। हाँ। छर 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 चक्र सुदर्शन घूमे लग गे। हाँ। और भगवान कृष्ण चीनी अंगली में पहाड़ ला बो के रख दिस। हाँ। ये बताओ करूलाल। हाँ। जेन समय भगवान कृष्ण हाँ। गोवर्धन पहाड़ ला उठाइस, हाँ। वो समय के साल के रिहिस? 7 साल के। 7 बरस के। हाँ। ये बताओ करूलाल। हाँ। गोवर्धन पहाड़ ला के दिन ले उठा के रख दिस जी? 7 दिन अउ 7 रात ले। 7 दिन अउ 7 रात ले। हाँ। उमा दाई के तरफ से 50 रुपया श्रीमद् भागवत में अर्पण किया है। भगवान से निवेदन करते हैं, दाई ल भगवान अच्छा रखे, भगवान का आशीर्वाद उनके ऊपर बने रहे। और ये बताओ करूलाल, हाँ। गोवर्धन पहाड़ के लंबाई चौड़ाई कतना रहिस? 7 कोस लंबा चौड़ा हे। 7 कोस के लंबा चौड़ा। हाँ। जो माताएं, जो भैया लोग हैं, गोवर्धन, हाँ। आज भी वो गोवर्धन पहाड़ है दादू। हाँ। 7 कोस के परिक्रमा लगाए जाते हैं। हाँ। तो या 7 दिन 7 रात ले चीनी अंगली में बो के रख दिस। हाँ। 7 साल की उम्र रहे हाँ। और 7 दिन 7 रात ले बो के रख दिस। हाँ। ऐसे चीनी अंगली में बोहे रहे पहाड़ ला। हाँ। और सामने में राधा रहे। हाँ। भगवान कृष्ण के नजर पड़ गे राधा के ऊपर हाँ। और राधा के नजर पड़ गे कृष्ण के ऊपर। हाँ। पहाड़ ला उठा रहा तेकर याददाश्त उतर गे। हाँ। हाथ ह नीचे होय लगे। हाँ। बचाओ, बचाओ, बचाओ। हाँ। एक झन ग्वालिन कथे दे राधा के सेती ताय किस। हाँ। अहो राधा, हाँ। गोवर्धन पहाड़ ला उठाए में पड़ गे रे बाधा। हाँ। ए मेर ले भागथच के नहीं भागच वो? हाँ। राधा ला वो जगह से भगाए गिस। हाँ। 7 दिन 7 रात ले बो के रख दिस। हाँ। इंद्र भगवान ला आना पड़ गे। हाँ। आके देखथे 7 दिन 7 रात ले हाँ। चीनी अंगली में पहाड़ ला बोहे। हाँ। लजा गे इंद्र। हाँ। इंद्र भगवान कथे, प्रभु, हाँ। हकीकत में आप सत्य नारायण हो, हाँ। हम लोग सब झूठ नारायण। हाँ। तो भगवान कृष्ण कथे, इंद्र, हाँ। तोर परीक्षा में फेल होय के पास? हाँ। कथे, प्रभु, आप पास हो गए, बल्कि हम फेल। हाँ। ए दे दादू, जेन ले पहाड़ ला उद्धार करिस हाँ। गिरिराज भगवान, हाँ। वही दिन से पूजा करते आ रहे हैं हाँ। और करते ही रहेंगे। है नी? हाँ। चलो गोवर्धन खुंदाए बर जाबो, गोवर्धन खुंदाए बर। हाँ। हमर बोलचाल में बोलथन ना, हाँ। गोवर्धन ला खुंदाए नहीं जाए, गोवर्धन महाराज के पूजा करे जाथे। हाँ। है नी? हाँ। इस प्रकार से समय के देखते हुए दादू, आप लोग गोवर्धन उद्धार की कथा सुने। हाँ। उसके बाद, है नी? हाँ। कंस बध हे, अब कंस बध करना है तब तो रुक्मणी के बिहाव होही कृष्ण के। हाँ। तो होथे का, एक बार हाँ। नारद ला प्रेरणा दे दिस कोन? भगवान कृष्ण। हाँ। प्रेरणा पाके कहाँ पहुंच गे? मथुरा नगर। हाँ। तो राजा कंस के दरबार में भजो नारायणम, भजो नारायणम, भजो गोविंदम, भजो गोविंदम। हरि गुण गाते, वीणा बजाते नारद आयो है। हाँ। कंस कथे, आइए नारद जी, स्वागत है। हाँ। नारद जी ला उच्च आसन में बिठाइस, चरण पखारे, चरणामृत लिए। हाँ। बचे जल ला घर द्वार में छिड़क दिस। हाँ। काबर कि साधु ब्राह्मण के पैर के धोए हुए जल एक गंगा जल के समान। हाँ। तब नारद कथे, राजा कंस, तोर मन जैसे कैसे कुम्हलाय मालूम लगत हे? हाँ। मैं का बतावंव नारद, ये नंद के बेटा, एक के नाम हे कृष्ण, दूसरा के नाम बलराम। हाँ। मोला अइसे लगथे, हाँ। कोई ये वरदानी पुरुष हे। हाँ। कथे, एक काम कर किस। हाँ। त एक झन व्यक्ति ल भेजथस जी, हाँ। ये मन हे दो भाई। हाँ। एक के नाम कृष्ण, दूसरा के नाम बलराम। हाँ। दोनों मिल के मार मुरकेट के फेंक देथे। हाँ। त एक बड़ा भारी धनुष यज्ञ रच। हाँ। वो यज्ञ में तैं निमंत्रण दे कोन ला? कृष्ण बलराम ला। हाँ। काबर के तोर भांचा हे। हाँ। कपिला तर्पण में भांचा के जरूरत पड़थे। हाँ। पड़थे कि नहीं पड़े? पड़थे। ममता, अनिता, परमेश्वर, संजय वर्मा, इनके द्वारा 101 रुपया श्रीमद् भागवत में अर्पण किए हैं। भगवान से निवेदन करते हैं, वर्मा परिवार ला भगवान सुखमय से रखे। तैं पत्रिका लिख, हाँ। है, और धनुष यज्ञ रच। तोर भांचा हे कृष्ण बलराम, हाँ। ओला तैं बुलवा ले, सब जुर मिल के मार मुरकेट के फेंक दे। हाँ। श्रीमद् भागवत महापुराण है ना, सावित्री, विश्राम वर्मा, रेशमा वर्मा, नैना और ये सब नतनी ने कहा थे मन, बाकी मन रेशमा है, नैना है, इनके तरफ से 51 रुपया श्रीमद् भागवत में अर्पण किए हैं। भगवान से हम निवेदन करते हैं, सबके परिवार ला भगवान अच्छा रखे, आशीर्वाद रहे। तो ये दे दादू पत्रिका लिख दिस। हाँ। कथे, एला कोन लेके जाही वृंदावन? हाँ। काकरो हिम्मत नहीं हुआ दादू। जेन जाथे वृंदावन, वहां से मर के आथे, जिंदा नहीं आवय। हाँ। कथे, महाराज, एक काम करव, अक्रूर जी ला भेजव आप। काबर कि बसदेव के मितनहा भाई, हाँ। कोन हे? अक्रूर ह, हाँ। ओकरे ही द्वारा कृष्ण बलराम ला भेज सकथे। हाँ, ओ। ये दे अक्रूर ला बुला लिस। क्या आज्ञा सरकार? हाँ। कहते, अक्रूर, इस पत्रिका को लेकर के आप जाओ वृंदावन। हाँ। कृष्ण बलराम को आदर पूर्वक ले आओ, काबर कि मैं बड़ा भारी धनुष यज्ञ रचत हूँ। हाँ। अक्रूर महाराज बड़ा भक्त, देख तो भगवान। हाँ। ये पापी कंस अतेक दिन ले कृष्ण बलराम ला मारे बर कई राक्षस मन ला भेजिस। हाँ। ये बड़ा भारी आज नाता रिश्तेदारी जोड़े। हाँ। कथे, सरकार, ये काम नहीं हो सके मोर से। कथे, अक्रूर, आपको जाना होगा, नहीं तो मेरे हाथ से तुम मारे जाओगे। हाँ। का करे, राजा के डर ते बबा के डर। हाँ। आज अक्रूर महाराज हाँ। रथ में बैठ के हाँ। मथुरा से कहाँ जाए? वृंदावन। वृंदावन। कोई खास दूर नहीं है दादू, 15 किलोमीटर है मथुरा से वृंदावन। हाँ। जो भैया लोग, जो माता लोग गए हैं, बतला सकते हैं वृंदावन। हाँ। मथुरा से ज्यादा दूर नहीं है, 3 कोसे। हाँ। तेन ला रथ में हाँ। दिन भर बिता दिस। हाँ। 8 बजे के चले चले भाई, 8 बजे। हाँ। दरवाजा से चिल्लाय लगे, "नंद बाबा, हाँ। ओ यशोदा।" हाँ। निकल के देखथे अक्रूर, स्वागत के साथ अंदर लेगिस, हाँ। हाथ पैर धोइस, भोजन करिस, लेकिन मरम बात ला नहीं बताइस। होत बिहनिया पत्रिका ला नंद बाबा ला दे दिस। हाँ। नंद बाबा पत्रिका ला पढ़थे, ओमा लिखे रहे, "श्री श्री 108 श्री नंद यशोदा जी।" हाँ। कंस के तरफ से प्रणाम, मैं बड़ा भारी धनुष यज्ञ रचत हंव, हाँ। जेन में मोर भांचा कृष्ण बलराम ला सादर आमंत्रित। हाँ। ओ नंद यशोदा के रोवानी। हाँ। दाई जेन दिन ले कृष्ण बलराम जनम धरिस, हाँ। ये पापी कंस कई एक राक्षस मन ल भेजिस, हाँ। अउ ये नाता जोड़ाय, रिश्तेदारी जोड़ाय, हाँ। कदापि नहीं जानता। हाँ। इतना रोवय नंद यशोदा। हाँ। कन्हैया कथे, "मैया काहे रोवत हस, का बात हे?" हाँ। कथे, "बेटा, जेन दिन ले तुमन जनम धरे हो, हाँ। पापी कंस कई एक राक्षस मन ला भेजिस तुमन ला मारे बर। हाँ। तभो ले ये आज नाता जोड़ाय, रिश्तेदारी जोड़ाय। हाँ। बड़ा भारी धनुष यज्ञ रचे बेटा, हाँ। जेन में तुमन ला निमंत्रण दे लेगना चाहत रहे।" हाँ। कन्हैया कथे, "मैया, हाँ। हम जाबो गा अपन ममा गाँव। हाँ। हम जाबो गा अपन ममा गाँव।" हाँ। हर एक इच्छा मन ला होथे। हाँ। हर एक इच्छा होथे लइका मन ला अपन अपन ममा गाँव जाए बर। हाँ। काबर ममा घर जाबे, हाँ। बढ़िया भांचा हे के बढ़िया पाँव परही। हाँ। अउ 100-50 जेब में डालही। हाँ। यानी कतको ते उपद्रवी कर ले ममा मामी घर। हाँ। एक चटकन छूना नहीं हे। हाँ। ज्यादा कान भला ऐंठथे। हाँ। ओकरे सेती हर एक लइका मन ममा गाँव जाए बर बड़ा इच्छुक। हाँ। ये बताओ, करला तोला इच्छा लगथे नहीं ममा गाँव जाए बर? लगथे इच्छा। तोर ममा मामी मन बने सत्कार करथे। हाँ, हरा पत्ती। बस हरा पत्ती में भुला जाथस। हाँ। तो आज कृष्ण बलराम मन कथे, "जाबो।" हाँ। चाचा जी रथ तैयार कर। हाँ। रथ तैयार करे लगे। तहन सुखा मन कथे, "ठाकुर लाला, हाँ। जब तोर ममा गाँव जात हस मथुरा नगर, हाँ। हम भी जाबो साथ में।" हाँ। चल रे भाई। राधा कथे, "ओ कृष्ण जी, हाँ। तहूँ जात हस ममा घर, हाँ। त हमू जाबो तोर साथ।" हाँ। कन्हैया भड़क गे, "कस वो राधा, हाँ। ओ मोर मामा जी ए, हाँ। अउ तोर का लाग होही? मामा ससुर, हाँ। त मामा ससुर के सामने जाबे वो?" हाँ। कथे, "नहीं लेगहूँ।" त चार के बीच में लजावत के पहले से अगवा गे रहय। हाँ। पीपल झाड़ के नीचे बैठ गे रहय। हाँ। जैसे ग्वाल बाल मन ला बैठा देखिस, हाँ। कृष्ण बलराम ला बैठा देखिस, हाँ। इतना रोवान हे दादू नंद यशोदा के। हाँ। तलफत बिलखत कृष्ण महतारी। तलफत बिलखत कृष्ण महतारी। हे अति व्याकुल सब ब्रज के नारी। इतना रोवय दादू, खलक उजर गे ब्रजवासी। हाँ। मैया यशोदा कथे, "अरे लाला, हाँ। मैं तोला 12 साल ले तोला मैं पाले पोसे बेटा। हाँ। रिस में का चटकन मार परे हूँ मोला तै, तोर माता देवकी बस ला झन बताबे। हाँ। अब मोला मालूम हे तै जात हस ते नहीं आवस।" हाँ। कथे, "मैया, धीरज रख। हाँ। जैसे मोर मामा जी के यज्ञ संपूर्ण होइस, हाँ। तुरंत मैं वापस हूँ।" कथे, "चाचा, चल रथ हाँक।" हाँ। अब रथ हाँके धड़, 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 धड़। हाँ। तो अक्रूर महाराज ला शंका होगे। हाँ। देख तो भगवान, ये लइका मन के मुंह कितना सुंदर दुधमुहा हे। हाँ। अउ ये पापी कंस धोखा से मोला बुलावत हे। हाँ। अब मुरकेट के मारही त ये लइका मन के जीव कइसे छूटही? हाँ। पश्चाताप हो करत रहय जी। हाँ। तब भगवान तो भैया अंत के बात जानने वाला हे। हाँ। अय अक्रूर चाचा, हाँ। तोर मन में संदेह उठत ना, हाँ। तोर संदेह ल मैं मिटा दंव। हाँ। जइसे यमुना जी के तीर में गिस, हाँ। जोर से प्यास उठा दिस घोड़ा मन ला। हाँ। अक्रूर महाराज कथे, "ओ कृष्ण बलराम जी, हाँ। आपकी आज्ञा होती तो हाँ। ये घोड़ा मन ला सुंदर जमुना जी में जल पिला लेतेंव, हाँ। मैं भी पी लेतेंव।" हाँ। तो जा रे भैया, इच्छा हे तो। हाँ। घोड़ा मन ला ढील के यमुना जी में ले गए, हाँ। जल पिलइस, अपन जल पिए, डुबकी लगावे जमुना जी में। हाँ। तो डुबकी लगाथे तो जल के भीतर का देखथे? हाँ। वही रथ कृष्ण बलराम ला बइठे। हाँ। अक्रूर कथे, "अरे, रथ ह रोड में खड़े, कृष्ण बलराम बइठे। हाँ। अउ नीचे देखत हंव तो जल के अंदर रथ कृष्ण बलराम।" हाँ। रोड में देखथे कृष्ण बलराम, हाँ। जल के अंदर देखथे कृष्ण बलराम। हाँ। भगवान जल के अंदर में चतुर्भुज दर्शन दिए। हाँ। चतुर्भुज प्रभु रूप दिखायो, हाँ। पीताम्बर सिर मुकुट लगायो। हाँ। भगवान चतुर्भुज दर्शन दिए, हाँ। अक्रूर महाराज के शंका मिट गए। हाँ। आज घोड़ा ला फांदिस रथ में, लेगे धड़ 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 मथुरा। हाँ। अउ राजा कंस के बगीचा में रथ ला रोक दिस। हाँ। अय कृष्ण बलराम जी, हाँ। यही आपका मामा जी का नगर मथुरा है। हाँ। यहीं उतर जाओ। हाँ। अक्रूर जाके बता दिस, वो सरकार, हाँ। तुम्हारे शत्रु कृष्ण बलराम आपके नगर में प्रवेश कर चुके हैं। हाँ। ओहो, आधा घर धा परछी, हाँ। धा घर धा परछी, एकदम व्याकुल होगे। हाँ। अरे, बड़े-बड़े योद्धा मन ला शराब पिया के तहन आज, हाँ। कृष्ण बलराम को आते ही पछाड़ देना। हाँ। बड़े-बड़े योद्धा मन ला शराब पिया के तहन आज। हाँ। तैयारी करत हे यज्ञ के कंस। हाँ। अउ एती तन सुखा मन सुखा जनम के भूखा मन कथे ठाकुर लाला। हाँ। एके दरी जी मथुरा ल बड़ा भारी शहर बतावत हे। हाँ। त घुमाबे तोर मामा गाँव ला के बस बगीचा मिठाए रखबे? हाँ। चल रे भैया घुमा दंव। सोर भयो मथुरा नगर आवत नंद निकेत। हाँ। सुनि धाय नर नारी सब गृह के काज बिसार। लखन सिया रामचंद्र की जय। खलक उजर गे खलक। हाँ। अब वो कृष्ण बलराम ला आए कथे वो। हाँ। पूतना ला मारे हे, कागासुर ला मारे हे, हाँ। सटकासुर ला मारे कथे, तेला आए कथे दाई। हाँ। ओहो। कृष्ण बलराम के जब स्वरूप ला देखय, हाँ। धड़ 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 रोवय जी। हाँ। देख तो ये बिचारा मन के मुंह कितना सुंदर चम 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 चमकत हे। हाँ। अउ ये पापी कंस जब ये मन ला मुरकेट के मारही त लइका मन के जीव कइसे छूटही? हाँ। हे कि नहीं? हाँ। बहुते पश्चाताप करे लगे। हाँ। राजकुमार साहू, संगीता साहू, जागेश्वरी साहू, पुष्पेंद्र साहू, उमेश्वरी साहू, इन सभी साहू परिवार की तरफ से 51 रुपया। और गिरजा चक्रधारी, रेशमा चक्रधारी, इनके तरफ से 51 रुपया श्रीमद् भागवत में अर्पण किए हैं। प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की जय। तो पश्चाताप करे वहां के नर नारी मन, हाँ। रोवय जी। हाँ। भगवान कृष्ण कथे, दाई हो, हाँ। तुमन काबर रोथव वो? हाँ। मामा मोला मुरकेटही के मामा ल मैं मुरकेटहूँ? हाँ। ओला मैं जानहूँ दाई, चुपा ना वो। हाँ। कहाँ दयाशील होथे हमर माता मन दादू। हाँ। करुणामय। हाँ। एकरे सेती कहे माता मन ला जल्दी आंसू इकर उपरे में। हाँ। फिर आगे बढ़थे त एक रज्जक रहय, हाँ। वो रज्जक शराब पी रहय, हाँ। राजा कंस के कपड़ा ला कांच कांच के सुखोवत रहय। हाँ। उही मेर पहुंच गे भगवान कृष्ण ग्वाल बाल ला लेके। हाँ। तो तन सुखा मन सुखा मन कथे, "ए कन्हैया, हाँ। दे भैया कपड़ा ल कांच के सुखोय हे, हाँ। तेन ला 1 घंटा बर मांग देते, पहिन लेते।" हाँ। काबर के मथुरा ल बहुत बड़े शहर बतावत हे। हाँ। हमन कमरा, खुमरी, तेंदू के लाठी धरे ने शोभा नइ आवत हे। हाँ। त भगवान कथे, "देखो जी, मंगना से मरना भला।" हाँ। आदमी मर जाए लेकिन किसी के वस्त्र ल नहीं मंगना चाहिए। हाँ। भगवान कथे, "मोर बर नहीं मंगत हंव, एकर बर मंग दंव।" हाँ। काबर परहित सरिस धरम नहीं भाई, हाँ। अउ पर पीड़ा सम नहीं अधमाई। हाँ। अरे मोर बर नहीं मंगत हंव, एकर बर मंग दंव। हाँ। ये भैया रजक, ये कपड़ा ल कांच कांच के सुखोय तेन ल 1 घंटा बर दे देते मोर सखा मन ला। रजक तो पिए रहा दादू शराब। हाँ। अरे अहिरा के छोकरा हो किस। हाँ। ये कपड़ा काखर हे मालूम हे किस? हाँ। राजा कंस के वस्त्र हे। हाँ। ये दे दादू। भगवान बड़े प्रेम के साथ कहाथे भैया, हाँ। 1 घंटा बर दे देते, पहिन लेती, तहां तोर कपड़ा ल वापस। हाँ। भड़क गे। तैं मोर जात ल उटक देच रे रज्जाक, हाँ। तब तोला महंगा पड़ही। हाँ। भगवान ल उटक देच, अहिर जाति कमरी के बढ़इया, हाँ। अउ बन बन फिरत चरावन गइया। हाँ। भगवान कथे, अरे रज्जाक, हाँ। जब मोर जाति ल उटक दे, तोला महंगा पड़ही। हाँ। अपन जात सही जात नहीं, पर के जात कुजात, हाँ। तैं मोर जात ल उटक देच रे रज्जाक, हाँ। महंगा पड़ही। हाँ। जाबे करे गोड़ई चल धरिस, हाँ। जइसे कथरी ल पटकथे नी पथरा में, हाँ। जइसे पटकान पटकिस, हाँ। एक पटकान ले दू पटकान नी लगिस। हाँ। रज्जाक के आत्मा राजा कंस ला जाके बता दिस, राजा कंस, हाँ। तैं अपन काल ला, मृत्यु ला घर बइठे बुला डरिस। हाँ। तोरो अब जिंदगी में ठिकाना नइ हे। हाँ। रज्जाक के आत्मा भगवान का जयकारा करते हुए परम धाम। भगवान कृष्ण कथे, अरे तन सुखा मन सुखा जनम के भूखा हो। हाँ। पहिन ला रे, जेन तुमला पसंद आवय। हाँ। अब जनम के उल्टनहा जात हे जी, यादव जात। हाँ। हे नहीं? हाँ। पहले जमाना म रिहिसे, लेकिन अब आजकल अक्कल वाले हो गे। हाँ। पहली ना 60 साल के बाद अक्कल आवय कथे यादव मन के। हाँ। पहिन ला जेन तुमला पसंद आवय। हाँ। त ये बेचारा मन तो कभी पैजामा कुर्ता ला पहिरे नइ हे। हाँ। कमरा खुमरी के बढ़इया हे। हाँ। तैं विश्वास नइ करबे, पैजामा ला हाँ। कुर्ता के पहिर डरिस। हाँ। अउ कुर्ता ला पैजामा के पैर में घुसा डरिस। हाँ। टोपी ला मोजा के पैर में बांध डरिस। हाँ। अउ मोजा ला टोपी के तान तान के सर में लगा डरिस। हाँ। भगवान खुल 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 हाँसय, वाह रे भगत हो। हाँ। मैं हाँसहूँ त तुमला दुख लगही। हाँ। फिर आगे बढ़िस, एक बायक नाम के दर्जी मिल गे। बायक दर्जी प्रेम से हाँ। बसन दिए पहिनाए। हाँ। बायक नाम के दर्जी कथे, प्रभु, हाँ। ये तोर ग्वाल बाल मन उल्टा सीधा कपड़ा पहिरे, तेला सीधा सीधा पहिरा देते। हाँ। पहिरा ले रे भइया। ये दे टोपी ल टोपी के जगह में, हाँ। कुर्ता ला कुर्ता के जगह में, पैजामा ल पैजामा के जगह में। हाँ। अब कइसे ही मला चुटुक ले जचिस। हाँ। फिर आगे बढ़थे, एक हाँ। सुदामा नाम के माली मिल गे। हाँ। तब फूल माला गोत के राजा कंस ला पहिराए बर जात रहय। हाँ। कृष्ण बलराम ला भेंट परिस। हाँ। कृष्ण बलराम ला पहिरा दिस, भगवान उसे अपना लिस। हाँ। फिर आगे बढ़थे, कुब्जा नाम के सियनहिन मिल गे। हाँ। चंदन घोर के राजा कंस के मस्तक में लगाए बर जात रहय। हाँ। कुबरी बानी के। हाँ। चंदन लगा दिस कृष्ण बलराम के मस्तक में। हाँ। भगवान अपन पैर ला ओकर पीठ में रख दिस। हाँ। 16 साल के कन्या बन गे। हाँ। ओकर नाम पड़ गे सुंदरी। हाँ। ए प्रभु, हाँ। मैं 80 साल के सियनहिन रहेंव कुबरी बानी के। हाँ। तैं मोला 16 साल के कन्या बना देस। हाँ। त तैं मोर बन जा पति। हाँ। भगवान कथे, भल बर बर बेटी अटल उठथे। हाँ। एला मैं 16 साल के आज कन्या बना देंव। हाँ। त तैं मोर बन जा पति कथे। हाँ। त मोर पास थोड़ा देर हे, लेकिन अंधेर नहीं हे। हाँ। मैं एक दिन तोर, है ना, पति बनहूँ। हाँ। ये दे दादू। तो आज ओकर इच्छा ला पूरा करही, भंडारा में भोजन करिस। हाँ। अब पहुंच गे यज्ञ के किनारे। हाँ। पहले कुबला नाम के हाथी मिलिस, ओला पछाड़ दिस। हाँ। ओकर बाद चाणूर नाम के दैत्य रिहिस, हाँ। ओला मार दिस। हाँ। अक्रूर नाम के, है नी? हाँ। राक्षस, ओला मार दे गिस। हाँ। अउ धनुष ला दो खंडन कर दिस। हाँ। अरे ओ मामा जी, हाँ। मैं तोर भांचा कृष्ण बलराम आ गेंव। हाँ। अरे ददा रे, अपन रूप ला 10 ठी बना दिस। हाँ। तैं विश्वास नइ करबे। हाँ। भगवान कथे, चक्र सुदर्शन, हाँ। तैं का देखत हस रे बाबू? हाँ। नौ झन नकली ममा, तेला छक छक उड़ा दे, असली ममा ल बचा दे। हाँ। ये दे मचान में चढ़ गे भगवान कृष्ण। हाँ। काला ला दबोचबे करिस कंस के। हाँ। घसीटते पटकते हाँ। कहाँ ले गए? हाँ। यमुना किनारे। प्रेम से बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। तो ये दे दादू, हाँ। काला ला पकड़ लिस राजा कंस के, घसीटते पटकते दबोचते कहाँ ले गे? यमुना किनारे। यमुना के किनारे। हाँ। करि विश्राम तहाँ सुख पावा, हाँ। अउ सोई विश्राम घाट कहलावा। हाँ। सदा के लिए विश्राम कर दिस, ओकरे सेती ओकर नाम पड़ गे विश्राम घाट। हाँ। राजा कंस के दो रानी रिहिस, अस्थि प्राप्ति हाँ। मालूम चलिस। हाँ। इतना रोवय, इतना रोवय दादू, अस्थि प्राप्ति मन। हाँ। झन पूछ। तो आज भगवान कृष्ण समझाए लगे, मामी, हाँ। मोर मामा ला आज नहीं मारे रहा, पर भी आज ओकर मृत्यु काल लिखे रिहिसे, हाँ। ओकर तिथि गत ला सुंदर ढंग से कर दो। हाँ। ये दे दादू, कंस के तिथि गत ला ढंग से करिस। हाँ। उग्रसेन राजा ला जेल में बंद कर दे रहा, जेल ला मुक्त कर दिस। हाँ। और देवकी बसदेव ला जेल में बंद कर रहा, जेल ला मुक्त कर दिस। हाँ। इस प्रकार से समय के देखते हुए आप लोग कंस वध की कथा सुने। हाँ। आज इस कथा को सुन करके देवता जो है आकाश से दमदमी बाजा बजाए, फूलों की वर्षा किए। प्रेम से बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। अउ तोर मोर काया ह माटी म जाके समा जाही रे। अउ तोर मोर काया ह माटी म जाके समा जाही रे। ओ संगी मोह माया ह एक दिन सबो सब सिरा जाही रे। तोर मोर काया ह माटी म जाके समा जाही रे। तोर मोर काया ह माटी म जाके समा जाही रे। संगी मोह माया ह तोर मोर इहे सब सिरा जाही रे। संगी मोह माया ह तोर मोर इहे सब सिरा जाही रे। तोर मोर काया ह माटी म जाके समा जाही रे। तोर मोर काया ह माटी म जाके समा जाही रे। संगी तोर माया ह मोर मोर, इहे सब सिरा जाही रे। संगी मोह माया ह मोर मोर, इहे सब सिरा जाही रे। पानी के फोटका सही ये तन, सुन ले श्याम कहानी ला। पानी के फोटका सही ये तन, सुन ले श्याम कहानी ला। बड़ मुश्किल म पाए हवच गा, झन कर गरब गुमानी ला। बड़ मुश्किल म पाए हवच गा, झन कर गरब गुमानी ला। पानी के फोटका सही ये तन, सुन ले श्याम कहानी ला। पानी के फोटका सही ये तन, सुन ले श्याम कहानी ला। बड़ मुश्किल म पाए हवच गा, झन कर गरब गुमानी ला। बड़ मुश्किल म पाए हवच गा, झन कर गरब गुमानी ला। हाँ, छोड़ के पिंजरा एक दिन जिवरा उड़ा जाही रे। छोड़ के पिंजरा एक दिन जिवरा उड़ा जाही रे। बोल वृंदावन बिहारी लाल की। हाथ ऊपर करके, है ना, लाइव चलत हे सार भक्ति के माध्यम से एला लाइव आप मन देख सकत हो, है ना। अउ जम्मो झन ला बधाई घलो हे, आज अपन कृष्ण भगवान के विवाह हे, है ना। तो चलो, अउ संगी मोह माया ह एक दिन, इहे सब सिरा जाही रे। संगी मोह माया ह एक दिन, इहे सब सिरा जाही रे। हाँ, तोर मोर काया ह माटी म जाके समा जाही रे। तोर मोर काया ह माटी म जाके समा जाही रे। संगी मोह माया ह एक दिन, इहे सब सिरा जाही रे। संगी मोह माया ह एक दिन, इहे सब सिरा जाही रे। श्याम सागर के बहत धारा, डुबकी एमा लगा लो जी। श्याम सागर के बहत धारा, डुबकी तुमन लगा लो। हाँ, हाँ, श्याम सागर के बहत धारा, डुबकी एमा लगा लो जी। राम सागर के बहत धारा, डुबकी एमा लगा लो जी। हाँ, निर्मल कर ले पापी काया ला, जिंदगी के मुक्ति बना लो जी। हाँ, निर्मल कर ले पापी काया ला, जिंदगी के मुक्ति बना लो। हाँ, हाँ, निर्मल कर ले पापी काया ला, जिंदगी के मुक्ति बना ले जी। हाँ, निर्मल कर ले पापी काया ला, जिंदगी के मुक्ति बना लो जी। महल अटारी धन दौलत कब काम आही रे, महल अटारी धन दौलत कब काम आही रे। हाँ, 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 महल अटारी धन दौलत कब काम आही रे। महल अटारी धन दौलत कब काम आही रे। चलो, दोनों हाथ उठा करके मोर मुकुट बंसी वाले की। संगी मोह माया हे एक दिन, इहे सब सिरा जाही रे। संगी मोह माया हे एक दिन, इहे सब सिरा जाही। हाँ, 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 तोर मोर काया ह माटी म जाके समा जाही रे। तोर मोर काया ह माटी म जाके समा जाही रे। हाँ, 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 तोर मोर काया ह माटी म जाके समा जाही रे। तोर मोर काया ह माटी म जाके समा जाही रे। संगी मोह माया हे एक दिन, इहे सब सिरा जाही रे। संगी मोह माया हे एक दिन, इहे सब सिरा जाही रे। संगी मोह माया हे एक दिन, इहे सब सिरा जाही रे। संगी मोह माया हे एक दिन, इहे सब सिरा जाही रे। संगी मोह माया हे एक दिन, इहे सब सिरा जाही रे। प्रेम से बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। चलो एक बार हाथ खड़ा करके जयकारा लगाएंगे, राधे राधे। श्याम प्रेमी राधे। और जोर से चिल्लाना पड़ेगा, राधे राधे। श्याम प्रेमी राधे। हाथी घोड़ा पाल की। जय कन्हैया लाल की। जय कन्हैया लाल की। हाथी घोड़ा पाल जय की। बाबा नंद के। दही खाओ मन के। दही खाओ मन के। जय बाबा नंद के। राम लखन जानकी। जय बोलो हनुमान की। जय बोलो हनुमान की। राम लखन जानकी। ओहो। आहा। आहा। ओहो। बने बने जी। हाँ जी। आनंद हे, आनंद हे। अति आनंद हे। चला नोनी हो, सुवासिन हो, करसा के दिया ल जलावय। अउ चला तेल हरदी चढ़ाना हे भगवान में। उसके बाद फिर बारात आगे हे, परघाय बर जाना हे। चला दिया जलाओ, सुवासिन मन खड़ा हो जाओ, दू झन एती आओ। वो हल्दी कहाँ हे? पर्रा के। चला, आमा पत्ती रख लो, तेल हरदी चढ़ाना हे भगवान में जगह। आमा पत्ती रख लो, तेल चढ़ाना हे।